खेत में आ गई कितना अथी भाई ये हरे बैठ की बड़ी सोच कर ले बेटा तो अभी ये चलो घरे कोनो काम होत रही हन कोई काम नहीं हर ना कोई नहीं तेरे बाबू अपन जेने होइए ना चलो बैठे दो बाप रे बाप इतना इब्बा न आदमी खा तो मन अगर ना पेट में से निकले न तो आदमी अफड़ के मर जी हाँ कितना अथी बना ये बा कि लैट्रिन बा कोई ले सोचत है न कि लैट्रिन को करा के साफ करवा दे आ नहीं तो आज सिवान में ना पड़ी तो सिवान में बा कि तनी आदमी टहलियो लेता घूमियो फिर के एकदम आ शरीर चंगा हो जाता आईने आके सब सुतारा एकदम फैल में बैठ कोनो रोड तू ह खेत बधार है ये के तरह खेत बधार ले प्रॉब्लम बा पूरी तरीके हई कौन मेहरा खेता में खिसिया के बैठल बिया रुको एक बार जांच कर दो कि आखिर खेत में खिसिया के काहे बैठल बिया हैं जरूर एकरा घर झगड़ा झंझट भइल होई यही से बेचारी ई खिसिया के खेत में बैठल बिया रुको एकरा के मना देबे दो अब बढ़िया से समझा दही कि खिसिया के सिवान में ना बैठल जाला अपना घर दुआर बैठल जाला कि कोनो ओहियो सन तो दिक्कत न हो जाई हैं केकरा घर परिवार में ना होले झगड़ा ए बचिया काहे खिसिया के बैठल बड़ू हो खेत में हैं उठा ना खिसिया जाला उठा अरे ना खिसिया जाला उठा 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 ना खिसिया जाला उठा बहुत एकदम अब इतना ना खिसियाई जाला हमारा सुने कोनो झगड़ा जन बोल के खिसियाई बा हम पागल बा ये लैट्रिन को करे बोतल बनी एकर समझ में नहीं आवत जानता तू न की अरे उठा ना गांव घर के भौजी लोग चाहे केहू लोग उठा मत दे तारा का प्रॉब्लम ई बा कि देखो केकरा घर परिवार में झगड़ा ना होला तो एकर मतलब तू सिवान में आके खिसिया के बोल तारा घर वाला खोजे थे सकी ना तारा के छपटा छपटा सुना उठा ना खिसिया के घरे जा मर्द मेहरा झगड़ा होत रहेला जल्लू इतना ना खिसिया जाला देखो केहू मर्द मेहरा बता तनी झगड़ा होत रहेला बबुनी सुना पहले अपन दिमाग के तू कर आज जल तू जुल जाता अपन दिमाग में तारा समझे नहीं के हमारा में झगड़ा भइल बा हमरा से का दिक्कत बा देखो आज जो बापर में गुस्सा पड़ेला तो दूसरे कोई न समझावेला कि जाए दो ना खिसियाई जाला आ बताओ कि घर वाला बेचारा परेशान हुई सो कितना परेशान हुई सो घर वाला तो के मार चार खोद छपटा छपटा खोजत हो कि हमार मेहरा रुक के न गो हमरा घर के परिवार के न गई आ तू बारू की बताओ हैया के खिसिया के लुकाइल बारू है खेत में बैठल बारू खिसिया के माने इतना गुस्सा जल जाला खेत में बढ़ जाए कोनो घर में गुस्सा के बैठल रह तू खोजबो करता जा तो जल्दी से मिल जे तू अब हे जा के है बताओ है सिवान में गुस्सा के बैठल बारू इतना खिसिया ना जाला जा तो घर जा कम से कम अपन दिमाग के अत लगाबा ना तारा से के कहले के खिसिया के लेबनी हां तो तब कहे बैठल बारू समझे तू अपन दिमाग के समझाव हमरा के चलल समझा ए जे मने आके हमें जाइले लैट्रिन करे लैट्रिन हां कले आव तड़ा हमरा के समझावे हो बस अब को करूं मार भाषण दे तड़ एकदम जना तक कि हम ही चलाक बनी तारा से के कहले मने जे खिसिया के बैठल बनी के जे लैट्रिन कर बैठलनी हम जाए ना कि खिसिया के बैठल बारू जाए तो गलती हो गई ना हम कहनी कि मना दी अपना घर द्वारे बेचारी चल जा केहू के घर के हो कोई जहां बैठल रही तो तारा के लोग नहीं खिसिया के घर ले आके खिसियाइए के बैठल बा सही जन ही ना कि बेचारा खोजे में परेशान हुए सो रुको बेचारी के मना जो ना के कह दे के बचिए ना खिसिया जाला अपना घर द्वारे जाता लइका फका खोजे तुए सर तो हमरे पोटे खिसिया बोलो तारा पहले ही कहे के ना चाहिए कि हम सोच करते नहीं तो ओजल होतर ना चल गए बोले के समय देले हड़क माने तुम के कले बके जुआ के तू हमसे कले बके जुका बैठो खिसियाइल बाड़ू तो के हम आतू बनी तो तू अपना घरे जा परिवार में के करा ना होला हमरा परिवार में झगड़ा होला तो हम अपना घर में सलटाई किया के सिवान में बैठो हम जो रहते हैं कि मतलब तू सोच करता तो हम काहे करते हैं तू अपन हमर न माथा डिस्टर्ब कर लाना की तारा गलती हो गई जा तो सोच कर हम जाता नहीं अब का तो सोच क्या कर दिया तुम दिमाग अजीम चट गई जो हम पागल से भेंट भेले ना बक चले था